हलूं था असां यार हलूं था। अस्सलाम वालेकुम साथियो, मां तव्हांजो ख़ादिम हमदर्द जावरी। अॼु असांखे हीअ जेका शाइरी पहुती आहे उहा फ़क़ीर मजतबा ॾहियो जी आहे, जेका चूंड कई आहे इरशाद अहमद जावरी अरड़े मेल खां। सो उहा तव्हां ताईं पेश कयूं था। उन खां अॻु में असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा हलो त जीअं बहितर खां बहितर शाइरी तव्हां ताईं असां पहुचाईंदा रहूं। सो गज़ल अर्ज़ आहे, हलूं था असां यार हलूं था, छॾे भर अव्हां जी ऐं हुन भर हलूं था असां यार हलूं था। मतल यार मेलो रतल रांदियूं सभु, मतल यार मेलो रतल रांदियूं सभु, अव्हां खे ॾेई ही सॼो घर हलूं था असां यार हलूं था। खुशियूं शादमाना गज़ल गीत गाना, खुशियूं शादमाना गज़ल गीत गाना, वॼाए ॿुधाए सॼो सुर हलूं था असां यार हलूं था। कजो माफ़ जेके थियूं हिन ख़ताऊं, कजो माफ़ जेके थियूं हिन ख़ताऊं, ॿधी ॿई हथड़ा ओ दिल भर हलूं था असां यार हलूं था। ॾहे मजपा खे कजो यादि पिया मन, ॾहे मजपा खे कजो यादि पिया मन, चंडाणे जुमाणे या छंछर हलूं था असां यार हलूं था। छॾे भर अव्हां जी ऐं हुन भर हलूं था असां यार हलूं था असां यार हलूं था।